साईं अहमद शाह लखयारी फरमाइनि था त करे जल्दी वठ जेकी करिणो अथई, करे जल्दी वठ जेकी करिणो अथई, अञा मौत जो ज़ाइको चखणो अथई। सौदो सफ़लो सभु संभारे रख, सौदो सफ़लो सभु संभारे रख, हड़ई हड़ हलण लाइ बि ॿुहारे रख। माया काया कुल मारे रख, ही संसार सारो सखणो अथई। करे जल्दी वठ जेकी करिणो अथई। कर कम चङा नींदे नेकी तूं, कर कम चङा नींदे नेकी तूं, साण हूंदे खणंदे जेकी तूं। छो तो टलूं सखणियूं टेकी तूं, छो तो टलूं सखणियूं टेकी तूं, मौत खां अॻु ई मरणो अथई। करे जल्दी वठ जेकी करिणो अथई। हड़ई विरहाए अहमद शाह वञे हड़ हली, कंदो कादिर तुंहिंजी कुलई भली। अवल आख़िर तुंहिंजो अली वली, अवल आख़िर तुंहिंजो अली वली। सचो सैयद सरदार रखणो अथई। करे जल्दी वठ जेकी करिणो अथई, अञा मौत जो ज़ाइको चखणो अथई। सदाईं गॾु।